हैप्पी धनतेरस फ्रेंड्स माने चलो फिर चिकेन पकोड़ा खामा फ्रेंड्स माने चटनी मगे तो चटनी पूरा बढ़िया लगती चिकेन पकोड़ा संगे प्याज सब अच्छे चलो फिर खामा देखो फ्रेंड्स माने चिकेन पकोड़ा मगे पार्सल मगे चिकेन पकोड़ा चिकेन पकोड़ा कहबे फ्रेंड चिकेन पकोड़ा मोर वीडियो भल लगे लाइक शेयर और सब्सक्राइब करबे नुआ थिले बेल आइकन प्रेस कर देबे चलो फिर खामा फ्रेंड्स माने चिकेन पकोड़ा से खाबार मजा नामा चिकेन पकोड़ा रो चलो।